एकदम हिउँ परेर चाहिँ है यस्तो छ हालत चाहिँ आमा खतरा हिउँ छ एकदम चिसो है एकदम राम्रो लाग्यो देख सकते अम्मा बहुत छ माथिबाट झर्दैछ देख सकते हैं आप लोग व्यू बाटै पुरै बंद भएको छ है रोड पूरा क्लोज है हम आधा रास्ते से चल के आ रहे हैं यो हो नि त पार फोटो खिचाइ चाहिँ लडी गयो नि त यो